तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में। और संगवारी हो, व्लॉग डाले में लेट होवत हे, काबर की सिचुएशन ही वैसी हवय। हमन ला रात में कल के हॉस्पिटल जायल पड़ गे, अचानक से दर्द चालू हो गे रिहिस। त संगवारी हो, ज़्यादा तो व्लॉग नहीं बना पाए हूँ, जो भी हवय थोड़ा थोड़ा कैप्चर करे रहे हूँ, शूट करे रहे हूँ, ओला मैं आप डालत हूँ। आप मन देखू अउ मया दुलार बनाए रखू, अउ का हो हे ओला मैं अपन लास्ट में बताहूँ, ठीक संगवारी हो? त बने रहो व्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, जैसे कि देख सकता हो, मैं हा रात में 2 बजे वेट करत रहे हूँ एम्बुलेंस के। रात में 2 बजे, जहाँ पे कोई नहीं रहिस हे, एकदम सुनसान। रात में अचानक 1-2 बजे दर्द चालू हो गे, तो फिर हमन ह कॉल करेन 108 ला, 102 पहली करे रहेन, 102 नहीं आइस हे, तो 108 ला कॉल करेन। तो फिर ओकर वेट करत खड़े रहे मैं बाहर में 2 बजे। मितानिन वगैरह फ़ोन करे तो वो आगे रहिस हे, वो फ़ोन करके बुलाइस हे। तो यहाँ पे संगवारी हो, वेट करत करत बहुत टाइम हो गइस, ओकर फिर आइस हे 108 ह। है। फिर संगवारी हो, एम्बुलेंस आइस, ओकर बाद हमन पूरा सामान वामान पैक करके रेडी रहेन। फिर एमन ह अपन निकलिस हवय, गाड़ी जस्ट आइस, ओकर बाद एमन आइस हे अपन सामान वामान पकड़ के। अउ यहीं अपन हमन आए हन खरोरा हॉस्पिटल में, स्वास्थ्य केंद्र में। तो संगवारी हो, हमन यहाँ पे वेट करत रहेन, माँ अउ मैं सब झन यहाँ पे वेट करत हवन। अउ ये हमर मितानिन हरे। ये तरफ रात में यहाँ पे कोई नहीं, एकदम खाली पीली रहिस हे। अउ संगवारी हो, लेट से मतलब दर्द ह अच्छा से होवत नहीं रहिस हे, आवत रहिस हे फिर जावत रहिस हे, एकदम कंटिन्यू दर्द नहीं रहिस हे, थोड़ा दिक्कत जावत रहिस हे। ये बेचारी बहुत परेशान हो गई रहिस, बहुत तकलीफ में रहिस हे, अच्छा से दर्द बढ़त नहीं करके टेंशन में आ गई रहिस हे भी। फिर लेत दे करके 12-13 घंटा देखे हन, 12-13 घंटा बाद दोपहर में जब कुछ नहीं हो पाइस हे, नॉर्मल के कोशिश करिस, बहुत कोशिश करिस डॉक्टर मन भी, डॉक्टर मन भी बहुत कोशिश करिस हे, लेकिन नॉर्मल में नहीं हो पाइस हे, तेकर नाम से ऑपरेशन करे ल पड़ गे सीजर से। तो ऑपरेशन थिएटर यहाँ पे हवय, हमन ऑपरेशन थिएटर में वेट करत रहे हूँ, बहुत टाइम हो गइस, यहाँ भी बहुत टाइम ले देखिस, कोशिश करिस कि नॉर्मल हो जाए करके, लेकिन नहीं हो पाइस हे। करीबन 12-13 घंटा दर्द झेले हवय, हालत ख़राब हो गइस हे। और फिर बस बैठे रहन ऑपरेशन थिएटर में, दोस्त मन भी आए रहिस हे, साथ में वेट करत रहेन। ये मोर भतीजा यहाँ पे और दोस्त मन बैठे हवय, तो बने रहो संगवारी हो। फिर ये देख सकते हो जैसे कि फिर संगवारी फाइनली 2 बजे के ऑपरेशन में लेगे रहिस हे, फाइनली 1 घंटा बाद, इतना वेट के बाद हमर यहाँ आइस हे बेबी गर्ल, यानी कि मोर यहाँ आइस हे लक्ष्मी, जेकर हमन ला इंतजार रहिस हवय बहुत टाइम से, 12-13 घंटा से। अउ मोर यहाँ लक्ष्मी आइस हे, हमन जो चाहत रहेन बेटी आवय करके, वही होइस संगवारी हो। तो फिर यहाँ पे मैं मेहमान आए रहिस हे मोर यहाँ, साड़ू भैया मन नाश्ता वास्ता लाए रहे माँ मन बर। और यहाँ पे बेबी गर्ल ल खिलावत हवय। ठीक संगवारी हो, देख सकत हो, एदे माँ भी बैठे यहीं पे नाश्ता वगैरह करत। बहुत मुश्किल से होहे, बहुत परेशानी झेले हवय बेचारी ह। अभी ऑपरेशन में होना आसान नहीं, बहुत लेत दे, का बताऊँ। ठीक संगवारी हो, त बच्चा ल खिलावत हे मन एदे। त संगवारी हो, बहुत मुश्किल से होइस हे, बहुत लेत दे हो गइस, ओकर हालत ख़राब हो गइस हे, बहुत वेट करिस बेचारी ह, बहुत, मतलब बहुत ज़्यादा दर्द झेले हे। ऐसे सिचुएशन रहिस हे, मतलब मोला बार बार बोलत रहिस हे, "भाई के ना ऑपरेशन करवा दे, ऑपरेशन करवा दे" करके, लेकिन डॉक्टर मन बहुत मना करिस हे, नहीं, जब तक ये नहीं होता नॉर्मल देखबो, नॉर्मल करके। वही चक्कर में 2 बजे रात कन के देखत देखत सुबह कन हो, सुबह तक देखबो बोलिस 9-10 बजे तक, तो 9-10 बजे तक भी देखे हन, लेकिन नहीं हो पाइस हे। एकदम दर्द अच्छा से बढ़ना रहिस हे, वो नहीं बढ़िस हे, मतलब दर्द होवत रहिस हे, अच्छा खासा दर्द होवत रहिस हे, लेकिन कुछ रहिस वो बोलथे नहीं खुलिस हे, वो है बच्चादानी नहीं खुलिस हे, तो वही चक्कर में ऑपरेशन करे ल पड़िस हे। बच्चादानी खुले के वेट अच्छा पूरा, मतलब पूरा तरीका से नहीं खुलिस हे, अउ मतलब वही देखत देखत ऐसे तैसे 2 बजे के देखत देखत सुबह तक देखिस हे, दोपहर तक देखिस हे। दोपहर के देखे के बाद फिर दिन भर के नाम थक गिस, तो ओकर नाम से लास्ट में ऑप्शन नहीं बचिस, तो फिर इंजेक्शन भी दिस बीच में दर्द, इंजेक्शन दिस, ओकर बावजूद भी कुछ नहीं हो पाइस। तेकर नाम से लास्ट में थक हार के फिर छोड़ो करके ऑपरेशन करे पड़ गे। ठीक संगवारी हो, त आज के व्लॉग यहीं तक संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। अउ अइसने मया दुलार बनाए रहू संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, जेन जेन नए हो सब्सक्राइब करहू। मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।